बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मथो कोड़ाइण जो बयान जेके हाजी हज ते वञनि था या उम्रो अदा करण त उन्हनि खे बयान इल्म जी रोशनी में त मथो कीअं कोड़ाइजे, कहिड़ो तरीक़ो आहे। मसलो कुर्बानी करण बैदि क़िबले के साम्हूं वेही मथो कोड़ाए, पहिरियां साॼो पासो पोइ खाॿो पासो कोड़ाए। मसलो जेकॾहिं मथो कोड़ाइण जी बजाए वार कटायाई या मशीन लॻाराई त बि जाइज़ आहे। जेकॾहिं अच्छा हाणे वरी औरतुनि जे बारे में, त औरत जो मसलो छा आहे, औरत कीअं कंदी। औरत मथो न कोड़ाईंदी बल्कि मथे जी चोथें हिसे जा वार अंगरियुनि जे गुलनि बराबरि कटराईंदी। मथो कोड़ाइण या वार कटराइण बैदि दुआ पढ़े, जेकी दुआ आहे शरीयत मुताबिक़ उहा दुआ पढ़े। वारनि खे दफ़न करणु चङो आहे। मुहरम खां मुहरम मथो न कोड़ाए। जेकॾहिं मथो कोड़ाई आई त मथो कोड़ाईंदड़ दम भरींदो, जॾहिं त मथो कोड़ींदड़ अधु टोयो यानी तक़रीबन 2.25 सेर कणिक विराईंदो। जेकॾहिं चंद हाजिन खड़ियूं हणी वरितियूं आहिनि ऐं क़ुर्बानी बि करे चुका आहिनि, रुगो मथो न कोड़ायो अथनि त उहे हिक ॿिए जो मथो कोड़े सघनि था, जाइज़ आहे। मथो कोड़ाइण बैदि सिर्फ़ु हमबिस्तरी खां सवाइ ॿियो सभु हलाल आहे। अहराम खोले सुबियल कपिड़ा विझी सघजनि था ऐं ख़ुशबू लॻाए सघिजे थी, इहो जाइज़ आहे। जेकॾहिं हज जो अहराम ॿधण बैदि तवाफ़ करे सफ़ा मरवा ढोड़े पोइ हज लाइ मिना रवान थियो आहे त हाणे सिर्फ़ु तवाफ़ ज़ियारत कंदो ऐं सफ़ा मरवा ढोड़ण जी ज़रूरत न आहे। जेकॾहिं उन वक़्तु सफ़ा मरवा न ढोड़ियो आहे त तवाफ़ ज़ियारत बैदि ढोड़े। 10, 11 ऐं 12 तारीख़नि में मथो कोड़ाइबो, मगर 10 तारीख़ मथो कोड़ाइण अफ़ज़ल आहे। तवाफ़ ज़ियारत खां अॻु मथो कोड़ाइण सुन्नत आहे। हरम जी सरज़मीन में मथो कोड़ाइबो, इहो जाइज़ आहे। मथो कोड़ाइण बैदि मके पाक रवानो थिए ऐं बहितर आहे त 10 तारीख़ जी अॻी नमाज़ मस्जिद हराम में पढ़े। मस्जिद हराम में बाबु सलाम खां दाख़िल थी तवाफ़ ज़ियारत करे। जेकॾहिं सही करे पोइ मिना वियो हो त हाणे सही जी ज़रूरत न आहे। जेकॾहिं अॻु सही न कई हुआई त हाणे सही कंदो ऐं तवाफ़ ज़ियारत में रमल कंदो, जंहिंजी तफ़सील अॻियां गुज़री चुकी आहे। जंहिं तवाफ़ बैदि सही कबी आहे उन तवाफ़ में पहिरीं 3 चकरनि में रमल कबो आहे। मसलो तवाफ़ ज़ियारत खां फ़ारिग़ थी मिना लाइ मोटंदो। जीअं त गुज़री चुको आहे त तवाफ़ ज़ियारत बाबति तफ़सील तवाफ़ जे बारे में बयान मौजूदु आहे, जेको बयान थी चुको अॻियां। तवाफ़ ज़ियारत बैदि अहराम खां फ़ारिग़ थी वेंदो, पोइ जमा करणु जाइज़ थी पवंदो। अॼोको मौज़ू ऐं उनवान आहे हाजिन जे बारे में। त हाजी जेके मथो कोड़ाइनि था उन्हनि जे बारे में इल्म जी रोशनी में, इल्म जी दलीलनि सां। उन खे अलावा किताब जो हवालो इरशादुल फ़िक़्ह, जंहिंजो मुसनफ़ साबिक़ मखदूम साईं मुफ़्ती अब्दुर्रहमान ठठवी। हिकिड़ियूं ॻाल्हियूं असांखे नोट करणु खपनि त हिकिड़ा माण्हू जॾहिं उम्रे ते वञनि था या हज ते वञनि था, पोइ मस्जिद नबवी में या मके जी हदूदनि में बेहुरमतियूं कनि था, इहो शरीयत जे ख़िलाफ़ु आहे, जाइज़ कोन्हे। यानी शरीयत इहो नथी सेखारे, शरीयत अदब थी सेखारे, अदब जा लम्हा थी सेखारे। त असां मुस्लमाननि खे खपे जॾहिं अहिड़ी पाक घर वञूं त उते अदब सां पेश थियूं ऐं अदब जी जाइ आहे, अदब जी जाइ सां रहणु खपे। उते अहिड़ियूं ॻाल्हियूं करणु या उते मश्करियूं करणु, इहो शरीयत जे ख़िलाफ़ु आहे। अल्लाह पाक दुआएं छॾ हुज़ूर अलैहिस्सलाम जे दीन मतीन जी ख़िदमत करणु, उन्हनि जी शरीयत जे वर्कनि खे सम्झण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। हुमा अलैना इल्लल बलाग।